जाही भाई, चल रहे हैं। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रविद्रोही सीजी मा। संगवारी हो, आज मैं आप मन ल बिरकोना गांव के दर्शन करावत हंव। बिरकोना गांव के बस्ती, खेत खार अउ हरेली तिहार म कइसे युवा पीढ़ी मन, आज के लड़कन कइसे सुंदर नरियल फेंके वाला खेल खेलत हे, लइकन सुंदर गेड़ी म चढ़ के एती ओती घूमत हे। त संगवारी हो, मोर संग बने रहव, आज मैं आप मन ल बिरकोना गांव घुमावत हंव। ए बिरकोना गांव ह बिलासपुर जिला म पड़थे। बिलासपुर शहर ले मात्र 5 किलोमीटर दूरिहा भंडार बाजू म पड़थे। बिलासपुर शहर ले मात्र 5 किलोमीटर दूरिहा बिरकोना गांव, जेन सुंदर गांव हे, बिल्कुल नहर के तीर म हे। अउ बहुत कन इहां तरिया घलो हे, मंदिर घलो हे। त संगवारी हो, मोर संग बने रहा अउ शुरू ले आखिरी तक के वीडियो के सिरावत ले बने रहा। बिरकोना गांव कइसे हे, का इहां का खास महत्व हे, ओखर बारे म आज मैं आप मन ल बतावत हंव। रतनपुर के खूंटाघाट ले जेन नहर आय संगवारी, उही नहर के तीर म बिरकोना गांव सुंदर बसे हे। आज ले 20 साल पहिली संगवारी हो, चारों मुड़ा बम्हरी अउ परसा के घनघोर जंगल रहिस, उही जंगल के बीच म बिरकोना गांव सुंदर बसे हे। अब पहिली का जंगल नइ हे, काहे कि बिलासपुर के तीर म हे, त धीरे-धीरे अब कॉलोनी घलो बनत जात हे, लेकिन अभी भी गांव ह गांव असन कतका सुग्घर दिखत हे। आप मन देख सकत ह संगवारी, सड़क के तीर म कतका सुंदर बड़े-बड़े पीपर के पेड़ ह दिखत हे। अही ह गांव के चिन्हारी ए। सावन के महीना म सबले पहिली हरेली तिहार पड़थे। हरेली तिहार पूरा हमर छत्तीसगढ़ म धूम रहिथे। गांव के संगवारी भाई किसान मन बढ़िया लाल मुरुम लाथे। मुरुम के ऊपर म जेन खेती किसानी के औजार हे, जइसे हंसिया, टंगिया, नांगर, ओला रख के पूजा करे जाथे। हरेली तिहार के दिन लोहार भाई मन घर-घर जाके चौखट म सुंदर खीला ठोंकथे। अउ घर के सदस्य मन लोहार भाई ल दक्षिणा के रूप म चाउर, दार, आलू, नून, मिर्चा देहे जाथे। बोरी उरी धर ले रहिता। पारे भसकेला। का नाम हे छोटू आप मन के? दीपक विश्वकर्मा। अच्छा, ये खीला ठोंके के कारण का हे? लोहार। अच्छा, लोहार तो नहीं तो कुछ उत्सव, कुछ तिहार में ठोंके जाथे का ना? हरेली। हरेली तिहार के नाम से। हाँ। त कतेकन घर में घूम डरे हव? यही 10-20। 10-20 घर में घूम डरे हव? हाँ। हाँ, त जइसे खीला ठोंके के बाद का का मिलत हे जी, सम्मान पूर्वक कुछ? दाल चावल। दाल चावल देथे? हाँ। हाँ। आप मन का नाम हे? समारू। समारू नाम हे? हाँ। पूरा नाम बतावा ना। हाँ। का नाम हे, का पारा के? साहू, एहे, धुरू। हाँ, धुरू हा। हाँ। अउ का काम बुता म जात हा? लगाए जात हन अभी। का लगाए बर? धान। हाँ। हाँ। रोपा म? हाँ, रोपा म। बियासी, अउ गर्मी के दिन म का बुता जात हा, सुक्खा दिन म त? खंती। हाँ। हाँ, खेत खंती। हाँ, हाँ। गोदी माटी के दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ चाउर दार मिलथे तो नाव लेके? अउ गोदाम म मिलत हे भांचा। हाँ। हाँ। हाँ, हाँ। हाँ, गोदाम म मिलथे। 35 किलो मिलत होही? हाँ, नहीं मिला है। हाँ। नहीं मिला है, 10 किलो ही। हाँ, हाँ। हाँ। ए तो रहिस संगवारी हो समारू ममा मेर गोठ बात। सुग्घर सावन के महीना चलत संगवारी, झमाझम रोज बरसात होवत हे, तेखर नार सुंदर आप मन देख सकत हव। बिरकोना गांव कतका सुंदर खेत म पानी भरा हे अउ रोपा होगे हे, निंदई कोड़ई घलो होगे हे अउ हरेली तिहार के दिन खेत खार खाली हे, काहे सब संगवारी भाई किसान मन अपन अपन घर म तिहार मानत हे। अउ एक गुड्डू म नारियल फेंकत संगवारी आप मन देख सकत हव बेमा भर, अउ जेन जीतथे ओ हिसाब से पैसा देहे जाथे या लेहे जाथे। नरियर मेले वाला खेल खेलत हे, उठा उठा के धर धर के नरियर मेलत हे अपन शक्ति भर। जाही भाई, चल रहे हैं। सब संगवारी जवरिया में बढ़िया सुंदर सड़क के तीर में सेकलाए हे अउ हार जीत के खेल लगाए हे अउ नारियल ला फेंकत हे भैया ह। आप मन देख सकत ह संगवारी हो। जवान जवान संगवारी भाई नरियल खेल खेलत हे संगवारी, ते लइका उठा उठा के नरियल ल बार बार देवत हे। नरियल ह ढुल गे खंभा के तीर म। एह बिरकोना गांव के मेन चौक आय, रद्दा ह बिलासपुर गे हे, एक डहर से मरताल गांव गे हे। अउ कतका सुग्घर आप मन देख सकत ह, रस्सी म लुगरा ह सुखावत हे। बिरकोना गांव म अब्बड़ कन घर अभी भी कच्चा माटी के खपरा वाला घर हे। बढ़िया नहर के तीर म सड़क हे, सड़क के तीर म बढ़िया बर पीपर के पेड़ ह लगे लगे हे। अब मैं आप मन लइका मन जेन गेड़ी म चढ़ चढ़ के गली गली घूमत संगवारी, अब मैं आप मन ला वो लइका मन ला देखावत हंव जेन गेड़ी म चढ़ के सुग्घर दौड़त हे, रेंगत हे, खेलत हे। लइका मन ले बड़का बड़का तो एखर गेड़ी ह दिखत, आप मन देख सकत ह संगवारी, कइसे कतका सुग्घर गेड़ी म चढ़ के लइका मन ह गली म रेंगत हे। हाँ, का नाम हे गुड्डू तोर? देवेंद्र। देवेंद्र नाम हे? हाँ। मजा आथे गेड़ी चढ़ के? हाँ। हाँ, कोन बनाइस गेड़ी ला? मोर दादा। हाँ, का का चीज लगथे गेड़ी बनाए म? गेड़ी म बांस लगथे, बूच के रस्सी लगथे। हाँ। बांस के अउ ना बूच के, मतलब बूच के रस्सी। हाँ। अउ छोले छाले बर कुछ लगथे अउ। अउ के दिन चढ़बे गेड़ी म? 3 दिन का जल्दी हो। का नाम गुड्डू तोर? दुग्गू। हैं? दुग्गू। दुग्गू। गेड़ी चढ़े से मजा आथे? हाँ। अउ कइसे बनाइस गेड़ी ला? हाँ, बनाए हंव छोल छाल के। तैं बनाए छोल छाल के? हाँ। बिरकोना गांव के भांठा म बिरकोना बस्ती ले दूरिहा 1 किलोमीटर दूरिहा एक बड़े बड़े इहां ला कॉलेज घलो हे। कॉलेज के तीर म हेलीपैड घलो, हेलीपैड मतलब इहां ले हेलीकॉप्टर उतरथे। आप मन देख सकत ह, हेलीपैड लिखाय हे। पंडित सुंदरलाल शर्मा विश्वविद्यालय घलो बिलासपुर म हे। संगवारी हो, मोला सन ह ठीक से सुरता त नइ आथे, फेर 2005 के आसपास म इहां ले एपीजे अब्दुल कलाम ह आय रिहिस हे। ओ समय पूरा बिरकोना गांव एकदम छावनी म बदल गिस हे। कई हजार पुलिस फोर्स आय रिहिस हे। अब बिरकोना गांव के जेन संगवारी भाई बहिन मन तेला लकड़ी छेना बीने बर मना कर दे रिहिस हे, काहे कि एपीजे अब्दुल कलाम आय रिहिस हे हमर देश के, ओ समय वो राष्ट्रपति रहिस त। ए कॉलेज के नाव हे पंडित सुंदरलाल शर्मा मुक्त विश्वविद्यालय छत्तीसगढ़ बिलासपुर। बेरा बेरा म मुख्यमंत्री घलो इहां ला पहुंचत रहिथे। ए छेरिया ह दुनों गोड़ म खड़ा हो हो के अमर अमर के डारा पाना ल खावत हे। छेरिया ह मतलब बोकरा, आप मन देख सकत ह कतका चंचल बोकरा जेन झुंझ म जाके सुंदर चारा चरत हे। अउ ए कतका सुंदर सड़क के तीरे तीर म रेंगत हे, आप मन देख सकत ह कतका सुग्घर दिखत हे बोकरा ह। सांझ के बेरा हो गे त गाय गरुवा घलो लहुटत हे, बरदी ह आप मन देख सकत ह। रोज जाथस छेरी चराए बर? हाँ, हाँ। हाँ, के बजे निकलथस बिहनिया? 9 बजे। 9 बजे निकलथस? हाँ। त भात वात खा के निकलत होबे? हाँ। आ के बजे जाथस संझा घर? 5 बजे। 5 बज जाथे कहिथे, त कुछ धर के लाथस खाए पिए बर मंझनिया? नहीं, नहीं। हाँ। नहीं लगा। हाँ। अउ खा के मस्त आए रहथन, तेकर बाद जाए के चाय पानी सब। हाँ, त ये बदली दे देखा त चारों मुड़ पानी च पानी दिखत हे, कभी भी पानी गिर सकत हे। हाँ। त ओकर बाँचे बर का धरे, छाता तो लाए? छाता, छाता। देखा कहाँ छाता हे? हाँ, छाता जरूरी हे। हाँ। अउ छेरी जाते के जगह चरे नहीं, एती घूमथे एती लोती। हाँ, हाँ। हाँ, हाँ, अउ झोला म का धरे हस? ए हर वो आएगा सीसी। सीसी कहिथे, हाँ, छेरी चरा चरा त सीसी उसी घलो मिल जाथे कहिथे। हाँ। हाँ, अउ लइकन के झन हे? मोर गा। हाँ? दू झन। दू झन हे। कते बड़े बड़े हे? बड़े बड़े हो गए। बिहाव उहाव कर डरे हस? हाँ। हाँ। हो गए शादी। त 12 महीने छेरी चराथस? हाँ। हाँ। त ए दिन परेशानी जात होही, सब खेत में धान बोआ गे त। हाँ, तो ए दही नहर पार में चराथन, अउ कोई परिया में ले जाथे। हाँ, परिया में कहिथे। हाँ, अउ छेरी ल बेचे कहाँ लेगत होबे? सनिचरी बाजार। सनिचरी बाजार बिलासपुर, रपटा मेर कहिथे? हाँ। हाँ, चला ठीक, उही बूता करथन कहिथे। हाँ। हाँ, अउ खेती खार नहीं हे का? खेती खार हे, दिया दू दिया दे देथन आजकल। हाँ। महंगाई में कौन बोल? हाँ, अति लागत तो आथे। हाँ, हाँ। आ, ये का के लाठी धरे तेन ह? ये तेंदू के। तेंदू के लाठी? हाँ। हाँ, हाँ, बने पुराना लाठी तइसे लागथे का? हाँ। हाँ। सड़क के तीरे तीर कतका सुंदर सुंदर हरियर हरियर रुखवा दिखत हे। एक डहर सड़क हे अउ एक डहर नहर हे अउ सड़क अउ नहर के बीच म कतका सुंदर सुंदर रुखवा लगे। अब मैं आप मन ल लइका मन ल देखात हंव संगवारी, जेन बढ़िया गेड़ी म चढ़ के तीरों तीर घूमत हे। शेखर। का नाम हे? शेखर। अउ गेड़ी कइसे बनाथे? गेड़ी? हाँ। बांस का काट के। हाँ, बांस ला काट के बनाए हे। हाँ। मजा आवत हे। हाँ। लइका मन अब्बड़ खुश नजर आवत हे, का गेड़ी में बढ़िया चढ़ के एती ओती घूमत हे त। का नाम हे जी छोटू तोर? रंजीत। रंजीत नाम हे? हाँ। मजा आवत हे गेड़ी चढ़ के? मजा आवत हे। एक नंबर के दे। हाँ। अब कतका पढ़था? छठवीं। हाँ। सातवीं। हाँ। ये मजा आथे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही। का नाम हे गुड्डू तोर? लक्ष्य। लक्ष्य नाम हे? हाँ। मजा आथे गेड़ी चढ़ के? हाँ। गेड़ी तोर ले बड़का हे। रहन दे। रहन दे। छोटू तोर? समीर। समीर नाम हे? गेड़ी तो तोर ले बड़का हे जी। अब कतका पढ़थस? नौवीं पढ़थस? ये नहर जेन दिखत संगवारी, ये खूंटाघाट बांध ले आए हे, रतनपुर के खूंटाघाट बांध ले आए हे बिरकोना गांव में नहर ह। अब मैं आप मन ला बिरकोना गांव के जेन तरिया के पार म सुंदर सुंदर मंदिर हे, ओकर दर्शन करावत हंव। बिरकोना गांव म अब्बड़ कन तरिया हे चारों मुड़ा, अउ सब तरिया म लगभग बड़े सुंदर कमल के फूल हे, पत्ता हे, आप मन देख सकत हव बड़का बड़का पुरइन पत्ता ह नजर आवत हे हरियर हरियर। अउ अही तरिया के पार माता मरी माई के बहुत सुंदर मंदिर हे। अब मैं आप मन ला माता मरी माई के दर्शन करावत हंव, त संगवारी सुग्घर मोर संग बने रहा। अउ नवा होहू संगवारी हमर वीडियो म, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही। दुआरी के आजू बाजू सुंदर बड़का बड़का दू ठन शेर के मूर्ति बने हे, आप मन देख सकत कतका सुंदर शेर ह दिखत हे। अउ दूनों शेर के बीच में सुंदर चैनल गेट हे, जेन बंधन कलर में पोताए हे। अउ बढ़िया घंटी ह दिखत हे। जय मरी माता। ए बिरकोना गांव के बहुत सुंदर मंदिर हे संगवारी, आप मन देख सकत दुआरी में कैसे सुंदर फूल के माला ह ओरमे हे अउ सुंदर माता रानी के भव्य प्रतिमा के मैं आप मन ला दर्शन करावत हंव। जय माता रानी, जय माता दी। आप मन देख सकत ह संगवारी, कतका सुंदर माता रानी भव्य, बहुत सुंदर प्रतिमा हे, अति सुंदर दिखत हे माता रानी प्रतिमा ह। अउ प्रतिमा के तीर में सुंदर शंकर भगवान, पार्वती, गणेश के बहुत सुंदर फोटो हे अउ सुग्घर नरियर ह माढ़े, अति सुंदर माता के रूप ह दिखत हे। बिरकोना गांव के संगवारी भाई बहिनी सुंदर माता रानी के दर्शन करे बर आथे, पूजा करे आथे। अउ बहुत सुंदर मंदिर हे तरिया के पार म, अउ माता रानी के मंदिर के अलावा अउ नान नान अउ मंदिर हे। सुंदर हवन कुंड बने संगवारी, आप मन देख सकत ह, तरिया घलो बने बड़का दिखत हे। मंदिर के अंगना में सुंदर सुंदर नान नान पेड़ पौधा घलो लगे, जैसे नान नान तुलसी के पौधा हे। अउ एह बहुत सुंदर शिव मंदिर आय। माँ मरी माई मंदिर के ठीक सामने म शिव मंदिर हे, तरिया के पार ले लगे हे। हर हर महादेव। भगवान महादेव हे, नंदी हे, माता रानी के प्रतिमा हे। ए गांव के लइकन सुंदर साइकिल सर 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 चलावत आवत हे। गांव के लइकन कतका चंचल होथे, कतका चतुरा होथे। अउ लइकन सुंदर गोड़ ला धोवत हे, दर्शन करे बर आए भगवान के। त दर्शन करे बर आए गुड्डू भगवान के? हाँ। त तोर का नाम हे? नमो विश्वकर्मा। अउ कतका पढ़थस? दूसरी। दूसरी पढ़थस? कोन मेर के स्कूल में जाथस पढ़े बर? आधारशिला कोनी स्कूल। आधारशिला कोनी स्कूल जाथस? बस में जाथस कि ऑटो, बाइक का में जाथस? बाइक। बाइक में जाथस? कोन छोड़े जाथे? पापा। तोर का नाम हे नोनी? राधिका यादव। राधिका यादव। कतका पढ़थस? मैं चौथी। अउ कहाँ के स्कूल में पढ़थस? प्राइमरी। यही बिरकोना गाँव में? हाँ। हाँ। अउ तोर का नाम हे नोनी? रागिनी यादव। रागिनी यादव। त तैं कतका पढ़थस? दूसरी। दूसरी पढ़थस? अउ कहाँ के स्कूल जाथस पढ़े बर? प्राइमरी। नहीं, त प्राइमरी स्कूल पढ़थस त बिरकोना गाँव पढ़थस कि कोनी में पढ़थस? बिरकोना में। बिरकोना में पढ़थस नोनी? अउ तोर मुड़ में का होगे रहिस बा? घाव। त दवाई लगाथस? हाँ। हाँ, भात खा के आए? हाँ। का साग खाए? करेला आलू। करेला आलू? तैं का साग खाए नोनी? करेला आलू। अउ तैं गुड्डू? मैं आलू भुंजिया। आलू के भुंजिया खाए? अउ दाल नहीं? आलू के भुंजिया हम लोग खाए। हाँ। ए बोर्ड म मंदिर के सुंदर जानकारी लिखाए, श्री मरी माई माता मंदिर लिखाए हे। अउ सुंदर तरिया के पार म पचरी म सुंदर तीरे तीर गमला म कतका सुंदर सुंदर पौधा लगे हे। ये हमर सब भारतीय संस्कृति आय संगवारी, अइसना संस्कृति पूरा विश्व म आप मन ल कहूँ नइ मिले, सिर्फ भारत म ही मिलथे। बढ़िया तरिया के पार म सुंदर सुंदर गमला म सुंदर सुंदर पौधा लगे हे, तुलसी के अउ कुछु कुछु पौधा लगे हे। अउ सुंदर माता रानी के मंदिर हे अउ सुंदर तरिया म कमल फूल घलो हे अउ पत्ता घलो हे, पुरइन पत्ता। शिव मंदिर के तीर में सुंदर साईनाथ के ठिकाने नानकन मंदिर हे, जेमा साईं महाराज के मूर्ति के स्थापना करे गए हे। अउ लेकिन सुंदर हाथ जोड़े खड़े हे। ए भैरवनाथ आय संगवारी हो, जेमे माता शक्ति के मंदिर होथे, ओमे शिव मंदिर घलो होथे, अउ कोई-कोई मंदिर में भैरवनाथ घलो मंदिर पाए जाथे। कतका सुंदर भैरव बाबा के मूर्ति ह दिखत हे। जय भैरवनाथ। मंदिर म सुंदर एक झन बाबा जी ह पूजा करथे, दिन रात सेवा करथे माता रानी के मंदिर म, अउ बाबा से थोकन गोठ बात कर लेथन। प्रणाम बाबा जी। ए का, मतलब का, कौन सा देवी देवता के मंदिर हे मेर? मरी माई मंदिर। हाँ। है, बजरंग बली है। हाँ। शंकर भगवान है। हाँ। कितना पुराना मंदिर है लगभग? अरे, बहुत पुराना मंदिर है। ये तो 30 साल पुराना है करीब, बड़ी माई। हाँ। हाँ, 30-35 साल। और बहुत पुराना है ये। हाँ। मंदिर 30-35 साल हुआ बना है। हाँ। और बाकी कम से कम बस 60-70 साल पहले पुराना है। हाँ, हाँ। और नाम इसका मरी माई का। हाँ। उधर महामाया है, ये मौली माता है। हाँ। मामा तालाब के पास। हाँ। वो ये पुल में। हाँ। ये है तुलिया देवी माता। हाँ। इनका तीन सिर है। हाँ। और मौली माता का दो सिर है। हाँ। और इधर राम मंदिर है, राम चौरा। हाँ। उसके पास गायत्री मंदिर है। हाँ। राम चौरा बहुत अच्छा है अभी। हाँ। हाँ। जय श्री राम। अही तरिया के पार म सुंदर एक ठिक हनुमान जी के मंदिर हे, सामने में छोटे से शिवलिंग हे, बढ़िया पीपर के पेड़ हे। अब मैं आप मन हनुमान जी के दर्शन करावत हंव। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। पीपर के जरी में सुंदर एक ठिक शिवलिंग हे, जेमा संगवारी भाई बहिनी आथे, पूजा करथे। अउ सामने में सुंदर हनुमान जी के मंदिर हे। दीवार म चारों मुड़ा बढ़िया टाइल्स लगे हे अउ सुंदर मंदिर के भीतर में हनुमान जी के बहुत सुंदर प्रतिमा हे। आप मन देख सकत ह संगवारी, कतका सुंदर हनुमान जी ह दिखत हे। जय बजरंग बली। त ए रहिस संगवारी बिरकोना गांव के सुंदर नजारा, कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह फेर मिलबो संगवारी हो। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो ला सुंदर देखत रहो। का नाम गुड्डू तुहर? सत्यम रजक। सत्यम रजक नाम हे? हाँ, तो नमो विश्वकर्मा। हाँ।